नमस्कार दोस्तों, आप लोग देखानी भोजपुरी हिट न्यूज़ चैनल तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म के वीडियो आयल रहे, जो कि गाना कहना रहे पांडे जी के बेटा हूँ। करीब 2 साल पहले बेनस भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज किया गया था। दर्शकों तो बहुत ज़्यादा प्यार मैंने तो करीब 400 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। तो आप लोग के बता दी गाना में खूबी का बा, आप लोग के पूरा जानकारी जाने के बाद तो आप लोग वीडियो के लाइक कर दी और हमें नहीं चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो आप लोग के बता दी कि पांडे जी का बेटा हूँ, जो कि 400 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। वो गाना के देखी आप लोग पेनस म्यूजिक के भोजपुरी यूट्यूब पर जाकर देखी, जो कि गाना में जो कि 400 मिलियन में करीब 7,59,000 दर्शक लोग लाइक कर ले बानी। उधर देखी बेड लाइक के आप लोग संख्या देखी करीब 2,34,000 जो कि गाना के बेड लाइक कैले बानी। तो प्रदीप पांडे चिंटू जो कि सुपर डुपर हिट गाना बा, तब पर भी जो कि बेड लाइक की भी मात्रा बहुत ही अधिक बा, करीब 2,34,000 बा। तो आप लोग के बता दी कि गाना के तो व्यू 400 व्यू प्राप्त कर ले बा, मुझे 2,34,000 दर्शक लोग के ये गाना पसंद ना आयल बा। पसंद सिर्फ 7,59,000 दर्शक लोग के पसंद आयल बा। तो ये गाना में कमेंट बा करीब 50,000। तो आप लोग के बता दी गाना में कोई खास बात ना बा, व्यू कैसे आ गया बा सीधा कोई भी जानकारी ना बा। तो आप लोग की यही जानकारी बता दी कि ये गाना में जो कि पांडे जी के बेटा हूँ, जो कि प्रदीप पांडे चिंटू जी के फिल्म के वीडियो बा में बेड लाइक के मात्रा बहुत ही अधिक बा और लाइक के कम बा। तो आप लोग के इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।